खेत में ना रह जाए, हम आ जावां ट्रैक्टर लेकर नै। ओ माँ, फिर माँ का के जुल्म हो गया? ए माँ, इसने भी तो डर रहा है ना, ना कदे क्यां में गिरा दे, पर इसने न्यू बेरा कि ओ, मन्ने बेरा है, घणी बातां ना मारे ड्राइवर से तू, मन्ने सारा बेरा है, ठीक सै। हाँ, तो फिर के बात होगी, ड्राइवर है, सीख सारा गाम में रुक्का पाट रहा है, अमित की वो ड्राइवर ट्रैक्टर है, ट्रैक्टर चला ले है। ले माँ, तमन्ना होर भी आ गई। ये संजर बैंक में जा रहे थे यार, ये भी। आराम तै उतरिए बेबे। ए बेटी। उरे ना जा रे छोरे, तार मन्ने। तेरा भला हो। ना, तेरे बस की कोन्या। जाए बैंक में। माँ नै तरवा दे एक बार। माँ नै तरवा दे। अरे यो तो भला हो बहू का, देख बैंक में लेगी गाड़ी, नहीं तो मन्ने तो पाई पाई आणा पड़ा रे। चल। भाई। आ गई बेटी, चलो। हाँ भाई, आ जाओ, इसी होनी चाहिए, चलो। भीतर बतला लेंगे। भाई, भला हो, इसी भली बहू है ना, मतलब सब गाँव भाई। ये थोबड़ा ढक ले, ढक ले इसने, बेशरम है। मन्ने न्यू कही थी, तू मेरे धोरे रहिए, तन्ने न्यारी मंडली में बैठना था के? तो माँ चाय बनाने तो गई थी। तू न्यारी मेरी बेइज्जती करवांदी हांडै, तन्ने शर्म ना आंदी? माँ, तो माँ किते जाऊं? छोड़। है पागल हो रही कती ए जमा। पागल, ये पागल तो। ये बोवली। ए ताई, हाथ ठाया करे के? पागल सै के? अरे तम डट जाओ। क्यां तै डट जावां? बात सुन ले, जड़ै मैं कहूंगी ना, ओड़ै ही बैठना है, और जो मैं कहूंगी ना, वो ही बोलना। ठीक है? ए ताई, के कह दे दिया? मेरी बात सुणे रोशनी, बहू पै हाथ नहीं ठाया करते। अरे पागल, और वो भी पड़ोसियां के बारणे। क्यों, के खोट कर दिया इसने? मारेगी के ना जी तै, बांध के रखेगी के? या कोई डांगर है? ए ताई, म्हारे कानी भी तो देख ले, और मेरी माँ ने देखी कितनी छूट दे रखी है, या गाड़ी चलाओ, मैं ट्रैक्टर चलाऊं, सारे काम करां हम बाहर भीतर के। बस। तो कोई रोक टोक कोन्या। तम तो जहाज चलाओगी और थारी माँ चलवाओगी, पर मैं ना चलवाऊं इस पे जबान भी। फिर गुलामी डांगरां की करी जाया कर, इंसानां की नहीं। क्यों खामखा इसके पाछे लाग रही है तू? मेरी बात सुनो, मन्ने बहू राखणी आवे है, तेरी माँ ने उड़ानी आंदी होगी, या उड़ा लेगी आसमान में। तो मेरी के भाजगी? भाज जाएगी जब देख लूंगी। ए ताई, जबान संभाल ले, के बोलना रही तेरे घर में। मेरी सुन, कोई बात नहीं होना, आराम या मेरी बहू सै। मारना कूटना अच्छा कोनी होंदा। दोनों टाइम का खर्च होगा तेरा। इज्जत बच रही है, न्यू बता। मैं न्यू को घर ना हो ले, तन्ने मेरी माँ नहीं है किन की? तो बावली और इसके भाभी। गली में पिटण। आराम तै कह इसके, भीतर बिठा के समझा इसके। अरे माँ, यो भी तो कुणबा, तू न्यू देख ना माँ, माँ। देख, मारे क्या? अरे मानना ना मुन्ना ये, बता क्यों पाछे लाग रहे हो? गली में न्यू कौन पिट्या करे? या पिट्या करे बेबे। शुक्र हमारी सासू ना मिली सी। बेबे, मैं बताऊं, गुलामी घालना चाहवे है, नाथ घालना चाहवे है, नाथ नहीं घल्या करती, हैं? और बालक ने जितना दाब कर रखेगी ना इस बहू ने या, उतना इसके चोटी में घट्टे करेगी या। अरे बालक सै, बालक ने आजादी दो, खुला छोड़ो, बता, न्यू कुण बांध्या करे? ना तो बहू होगी तो के न्यू चार दीवारी भीतर रख। हाँ। भीतर क्यां ना बड़ाई? इब काल लिकड़ी है बाहर, तू थोबड़ा उलाल के, तन्ने मैं बताऊंगी। ओ थोबड़ा उलाले, तू भी थोबड़ा उलाले चल रही है। एक बात बता, के हो रहा है? क्यों बहू के पाछे लाग रही है? थमने कोनी बेरा, और गाल के बीच में मेरी बेइज्जती कर दिया, न्यारी लुगाई अंग में बैठ गई, बत्ते मारन लगी। मैं इन्हें किते लेके कोन जाऊं इस बारी तो। मैं लेगी उन्हें न्यारी मंडली बैठा के मेरी चुगली करन लगी। और तो और मैं इसने धमकाऊं थी ना, चंद्रपाल ने, हेमलता ने, अमित ने, संजय ने, वा बहू ने सारी मेरे गल में घल गई। बोले इसने इच्छे की मेर ले, ये इसने क्यों धमकाओ सै? मैं के डरूं थी उनते, मतलब मारे दो चार गाल मैं। बहुत शाबाशिया काम करे है ना, उन सब के बीच में इस बहू के तने मारी सै या धमकाई सै, अच्छे कर्म करे हैं। आरता तारूं और इसका। अरे मेरी माँ ने तेरी गैल करया था, वह कर्म तू इस बहू गैल मत करे। अपनी आदत ने सुधार ले के मैं वो टेम पाछा जा लिया। वो टेम पाछा जा लिया ना, मैं जीऊँ सूं इबे, मरी ना सूं। और मैं अपनी बहू ने मेरे ऊपर हुक्म ना चलाण दूं। एक बात बताऊं तने, ना तो आज की बहू सुन, या तो अपना बहू भली सै, तू मान ले इस बात ने। हाँ तो तै और लाग ले उसकी मेर में। तू उतर रही है खोटेपण पे, अर तन्ने नाज लागे खारा, मन्ने नाज खारा ना लागदा। मैं तो अपने बेटे बहुआं की मेर लूंगा। तेरे की ढाल मैं अपने बेटे बहुआं की न्यू बेइज्जती कोन्या करूं। मन्ने नाज खारा लागे ना, तो मैं खा लूंगी, पर एक बात बता दूं हूँ, जब मैं बोलूं ना, मेरे बीच में ना आजिए बहू के अर छोरे के। मैं बताऊं, तू किमे ना करेगी, यो बुढ़ापा खराब करके जागी, बैठ, पाछा रोई जी अपने कर्मां ने। बुढ़ापा खराब करना, जे मेरा हाथ तो लगा दिया, तो बता दूंगी कि बसंत और कै भाई सै। एक बात बताऊं, या जबान तो माणस ने गधा चढ़ा दे और या घोड़ा चढ़ा दे, और तेरी जबान फिलहाल चल रही है, या गधा चढ़ने वाली चल रही है। काट दे मेली जबान ने, बहू अर बेटे सुसरा मिलके ने। बहू बेटे सेवा करण आले सै, करवाई तो कोन जा तेरे तै। अब मन्ने कोनी करवाणी सेवा, अर ना मन्ने करणी गुलामी बहू बेटे की। मेरे गेला माथा ना मारया कर, ना लुगाइयां की बातां बीच में पड़या कर। तू किसकी गुलामी कर ले? तेरी गुलामी करण लाग रे, तू वा सहन कोन कर री। देखिए बेहूदी, आपका तो बुढ़ापा खराब होगा, मेरे और टुक्कां ने बिरान करेगी। घाल दे ले पाणी। पी ले। कसूता जीणा हराम कर राख्या हर जुगा तो ताई ने, है ना? इतना थोड़ी न्यू होया करे। अर गळी में ही पिटण लाग रही, जाण तो बाळक ने पिटे है। वाई तो, देख देख के जी और दुख पावे है। देख, अपणी तो दोनुआं की किस्मत किसी, अर उस बिचारी की किसी, घर में एक, दोनों भाई तो हैं। चोखा ना थी सासू, नी मेरे बरगी तो सर फोड़ी पावै, अर उसकी बेरा ना दिन में कै बार पट्टी करवाण जा। इसी कने रवे कौन है, वा रहण तो लाग रही है। एक काम करां के? के? अर्जुन ने नौकरी लगवा दे। बावली हो रही, तने लागे वा नौकरी करण देगी? घर ते बाहर तो को जाण देती ना। देवर ते बात कर लेगी, कम से कम 6-7 घंटे तो बेचारी बाहर चली जागी, सुख शांति ते रह लेगी। इसा ए वो देवर है, और उसकी माँ, वा उस ते बड्डी राक्षसनी। ना, फिर भी वो देवर तो काम का ही है, एक आधी बात तो मानता ही होगा। एक बार कह के तो देख लिया, कहण में के जा है, के बेरा बात मान ए जा। देख लिए करके बात है, जे तेरी बात मान जा और सुन ले तो और भी बढ़िया बात सै। करूंगी दिखां आरजू ते बात, इबकी बार मिलेगी तो। वा बाहर भी तो ना लिकड़ती देवी। फिर तू चली जा। मन्ने ताई का डर लागे, मैं किमे कह दूंगी उसने, फिर भुंडा मुंह बनावेगी। उसका किमे असर ना हो, इब कितनी कही सै सारां ने, सुनी किमे मानी। खुद तो बाहर हांडे जागी धक्के खांदी यार, इस बहू ने कती चार दीवारी भीतर चिणन ना हो रही है, जाण जेळ है उसकी तो बेचारी की। मैं तो माँ ने नू कहूँ, आड़े ही लिया उसने भी, अर पड़ी रहण दे उसने बुड्ढी ने एकली। हाँ। करेगी अर खावेगी ना, जब अपना आप बेरा लाग जाएगा, क्यूकर काम होया करे अर क्यूकर ना। बता, आज का टाइम में कौन घूंघट काढ्या करे? घूंघट भीतर राखे, घर ने भी घूंघट है। बेरा ही। बाहर तो खोलणी के थी। चाय बना के। तू शांत हो जा, मैं बना के लाऊं। ले, मैं बना। और तू जाए, ये कर लिए बात है। ठीक सै, जाऊं। ठीक हो गया। उरे छाया है, भरोसा तो कोनी इसका डाल का, के टूट के नीचे ना आ जा। दीपक है। हाँ। ओ दीपक। क्या हो गया? कड़े भाजम भाज हो रहा, कित जाया? ड्यूटी पै था हूँ। क्या था? ड्यूटी पै था हूँ। तू तो मैं ठीक लाग रहा काम धंधा, ड्यूटी लाग रहा है। करनी पड़े ड्यूटी, न्यू को लग गया जा, मेहनत करनी पड़े है। अब मेहनत के गैली अरे रंगत आ, के बोल्या कर, रंगत आ, बुढ़ले बोल्या कर, मैं दिमाग ते लिकड़ जा इन चीजें। बता। तेरा दिमाग में रहंदा है नहीं, साफ रहा हमेशा। मैं तेरे ते कह ली। अरे किल्ले खराब हो जाएंगे वे, दे दे ठेका ने। ठेका ने? सुधार दूंगा। हो भाई, तेरे ते भी कितनी बार कह राखी है, मैं ठेका ने किल्ले दूं कोन्या। मेरे छाल ची बंजड़ हो जा, मन्ने कोई मतलब नहीं, पर बंजड़ होड़े फायदा, थारे ते देवड़ा फायदा कोनी करे। मेरी बात सुने, बंजड़ होण में कसर भी ना रह रही। अरे किक्कर जामण लागी उनमें, नूणी इतनी इतनी गोडे गोडे आएगी। अरे तो नू रहेगा ना कोई दिन और। मैं तो जी उम्र सफेद दे बहूँ, तन्ने के मतलब के सै? हैं? तेरे 3000 का रुपया चक्कर में वो धान बुआ दूं के? हैं? तू कर दे खराब उन किल्लियां ने, फिर? न्यू कहा करे, गधा का आँख में घी घाल दिया। गधा मन्ने कह तू, हैं? अपनी औकात में रह के बोलिए ठीक से ना, ना देख ले बगा बगा मारूं साले, पर चक्कर पड़ रहा है। भाई, भाई, रुक जा, रुक जा, संजय, रुक जा। भाई, एक मिनट। हाथापाई में नहीं आया करते, मदर हाथापाई, फिर क्या कहे गधे ने? दीपक, क्या हो गया फिर? तू गधा कहेगा मन्ने? अरे, यो छोटा कौन कहता था ना भाई, मैं तो कहो अच्छी बताऊं था यार, तू तो सर पर चढ़ गया यार। तू कहो तो बताओगा मन्ने, तेरे पर की है? भाई। तेरे पर के बालक खिलाए से मन्ने? अरे, यो बालक से, तू बड्डा है, समझदार है फिर भी, हैं? क्यों राम ने तेरे में बुद्धि घाट दे रखी, तन्नू लड़ागा के? ओए, हाँ। आराम ते। ये साची बात है, छोट्या। आराम ते, बुद्धि घाट कोनी, बुद्धि थारे तो फालतू से। हाँ। जिद्दे थारे तो बढ़िया गाड़ी राखूं सूं, अब बढ़िया तरीके ते रहूं सूं, ठीक से? हाँ, तो तरीके ते तू रह, तेरी माँ ने भी समझा ले। तरीका थारा घर ना तो कोनी, तेरा तो क्यों है? मेरी माँ थारा खाण कोनी आंदी, ना मांगण खातर आंदी, इतना सौदा म्हारा से, ठीक से? अरे तेरी बहू ने पीटे मर मर रेपटे हैं। अरे तन्ने शर्माना चाहिए, अरे तेरा टोरा खत्म ना हो रहा। लुगाई आदमी के पाँ की जूती होया करे, ठीक से? थारी घटिया सोच है या, घटिया सोच है। हूँ कहण ना तू सरकारी नौकरी लाग रहा है, सरकारी ना? प्राइवेट तो लाग रहा है, हाँ, ठीक से ना? अरे बढ़िया धंधा करण लाग रहा सूं। थम थारे तो दोनों तरिया खेती बाड़ी कोनी करदा, किल्ले मांगदा कोनी हांडदा, ठेके ने किल्ले दे दो, आधे ने दे दो, चौथे ने दे दो, ठीक से? तू म्हारा बड्डा भाई है, अरे इस मारे तेरे ते कह दी, और ने भी तो देगा किसे ने, हैं? अरे घर की घर में रह जा यार। ओ भाई। 3 साल हो गए, 3 साल नुए पड़े खाली, बंजड़ हो लिए। छोड़ राखे से वो, छोड़, ठीक से? मिल जा छोड़ के, कम मैं तो दाना करना आ जाएगा, कोनी दूं। थारी छाती के ऊपर, सुन, थारी छाती के ऊपर छोड़ राखे किल्ले, आ डांगर चरांगे, आ थारी याद करेंगे, ठीक से? इस मारे छोड़ राखे हो तो। एक बात बता, तू यो प्राइवेट इतना बड़ा बिजनेस, इतनी बढ़िया नौकरी, तू या म्हारी छाती फूकने खातर करे है के? अरे, हैं? दूसरे ने नू बेरा पाटना चाहिए, कोई नौकरी लाग रहा सै, अर अपनी औकात में रह के बोल्या करो। अच्छा, ये म्हारी औकात है? के कहा, गधे की आंख में। इस चीज का ना बोल के बदला कोनी लूं, मार के बदला लूंगा। डट जा, डट जा, बदले लेने। अरे न्यू देख ले, हम भी तेरे सगे हैं, अर तू भी म्हारा अपना है। यो नहीं मान रहा इस बात ने, मत न्यू सोच, ताऊ का छोरा सै। मेरा सग्या, बड़ा भाई सै। मेरा सग्या वो होवै जो मेरा खुद का बाप का होवै, ठीक सै? थम दूसरे के सो, अर दूसरे के रहोगे। अरे न्यू तो देख ले, तेरा बाप अर म्हारा बाप भी तो भाई ए भाई सै। चाचे ताऊ कोई किसे के ना होंदे, ठीक सै? कि थम मेरे होंगे। फिर कितनी नफरत भर रही म्हारे नाम की इसके दिल में। अरे नफरत तो इसके कदे, मेरी सुन ले, साफ बात कदे मुंह तै लिकड़ी इसके। सारी हाण घुमा घुमू के तोड़ ताड़ के बातां ने बगाया। मैं कोई घुमा के बात कोनी करदा, ठीक सै? थारी औकात सै उसी बात करया करूं। अरे छोटे आदमी तै मैं बात करना भी पसंद नहीं करता यार। मत ना करे, दो ही बात कहेंगे, तेरी समझ में आवै तो ठीक है, अर ना आवै तो बता, बता, तू बता। एक तो यो भाई अमित का एक किल्ले आली बात का, इसने ठेके पे, आधे पे, बाधे पे, साझे पे, जुकर भी तेरा जी करता हो न्यू दे दे। अर दूसरी बात या है, तेरी माँ ने समझा ले, वा भाभी ने घणी दुखी राखे, गाल में पीटती ले आवै मेरे, यार न्यू थोड़ी ना होया करे। थारी बात, आ थू, मन्ने चाहिए कोनी, थारी बात सुननी है कोनी। बड़ा बेहुदा, जिसा बड्डा इसमें अक्ल कोनी। अक्ल, मेरी बात सुन, अक्ल नहीं, इनकी आंख्यां में शर्म भी नहीं है मेरे भाई। इन्हें न्यू भी नहीं बेरा म्हारा घर ने के हो रही है, घटी बधी के चाली, के इसा काम करते जा हैं, जणू हम इनके दुश्मन हैं। अरे इन तै राह की तो अरे नहीं तो न्यू बता ना, म्हारे खेत में के दिक्कत आओगी? हमने तार पूर राखे, म्हारे खेत में डांगर क्यों बड़ेंगे? अरे खराब हो है इनका हो है, भलाई की कहूँ, ससुरा सर पर चढ़े है। अर छोटी सोच म्हारी बतावै। अरे भले माणस ने न्यू देखना चाहिए, हम इसके अपने हैं अर इसकी भलाई खातर के हैं। अपने आप ने जेंटलमैन मानै है यो, एक नौकरी तो करे 20-25 हजार रुपये की, बेरा ए ना हो, कति राम दा बात करता चालै है। भाई, दिमाग खराब ना करे, तू रहने दे। एक काम कर, वो खात आला तै फोन कर दे और शटर खुलवा दे उसका दुकान का, ठीक सै? ट्रैक्टर ले जाके ले आइए। हाँ, खाद ठा ल्यावांगे। ठीक। हम तो अपना तो काम करां कम से कम। चल। और डांगरां संभाल ली, मैं खेत में जाऊंगा। कोई ना चौधरी साहब, करूँगा बात अर फिर घाल लांगे, 5-4 दिन तो खंदावाएंगे खर। हाँ, हाँ, कोई ना, चला ल्यांगे काम, देखी जागी। ठीक सै, ठीक सै चौधरी साहब, ठीक। भाई। चंद्रपाल। हाँ, आ जा। किससे बात करने लग रहे फोन पे? अरे वो चौधरी का फोन आ रहा था। अच्छा, के कह था? अरे कह के था, वा बोड़िया खातर कह था, आ घाल देंदे 5-4 दिन। अर मैं तो न्यू कहूँ था भाई, चाहे महीने जाया, पर वा तेरी भाभी भी मानै है भाई, ना वा सण में, ना वा बण में, भाई हमने तो किसे ढाल नहीं जीण दे रही। भाई न्यू काम ना चालै, सण में भी कोनी, बण में भी कोनी। एक बात बता, तन्ने पायां पे खड़ा होना पड़ेगा। अरे बहू के बताऊं, नौकर बना राखी सै, मारे न्यारी सै, काल तो हमने छुटाई सै, ना बाबा जी काट दिया रे। एक बात बता, बाछड़ू खूंटा ताण कूद्या करे, अर भाई म्हारा वो खूंटा ए बोदा है, ये वो टिंगर सै। महीना में 2 दिन नौकरी जा है, पूरा महीना घर ने पड़्या रह सै। नरे तो खुटेबे ना करया करे, वो होया करे, एक वो लड्डा ले रहा ही, भाई बेरा ने के करके छोड़ेगा टिंगर। भाई, न्यू किस तरह काम चालेगा? एक बात बता, खर्चा रुपया, आमदनी अठन्नी। अरे, तैं समझा कोनी सका उन्ने? भाई, तेरा मामा मैं समझांदा कोनी के रे। अरे, खूब लीले नू कर लिया मन्ने तो, पर या मानना भी महर है। न्यू कहा करे, अनाड़ी के तो ठा मरै अर के खा मरै। म्हारा तो वैसे भाई, दोनों माँ बेटे, इब रही बात मेरी, ये भाई एकला मैं बहू की मेर ठाऊं, तो तेरी भाभी का तन्ने बेरा सै, किम्मा हो कहती, किम्मा हो कह दे, शर्म आला शर्म तै डरै, अर गुंडा न्यू जाणै मेरे तै डरै, वा बन रही है म्हारे घर में तो। भाई, न्यू काम कोनी चालै, इब तो मेरे घर तै देख ले, दो बहू सै, दो बेटे सै, तेरी बोड़िया सै, कोई सा चूक कोनी, कीड़ी का खुड़का भी कोनी, सारे आप आपका काम लागे रहे सै, सुथरा काम चल रहा सै। भाई देख, थारा वा बोड़िया हेमलता, वा भी मैं कहूँ कति गऊ सै, अर फेर छोरा का बहू और भी काम में लागी, माँ बेटियां ढाला रहे सासू बहू, जब म्हारे लिए ढाला खाड़्या होए ने, बेरा लाग जाए भाई तने। तने एक बात बताऊं भाई, तू सै तो मेरे तै बड्डा, पण तने बात सुन ध्यान तै, जब न्यूए चली गए ना, तो थारा घर उजड़न में वार नहीं लगेगी। या बहू कितने दिन सहन करेगी रे? भाई। भाई, या पीर चली जाएगी, के तलाक ले लेगी, फिर के कर लेगा? मैं न्यू कहूँ सूं, घर तो उजड़न में वार के लगेगी, जब सही मायने में देखा तो म्हारा तो उजड़्या बैठ्या है, ठीक है। भाई, तन्ने पायां पे खड़्या होणा पड़ेगा। हाँ, तू भाभी ने भी समझा और टिंगर ने भी समझा, और ना मानने ने तो दो मार गट्टियां पर के। चंद्रपाल। न्यू मानेंगे, न्यू कहा करे, लातां ही भूत बातां तै कोनी मान्या करे। बात तो तू स्याणी कह है, पर गट्टियां पे मारण आला टेम गया। ठीक है, ना तो भाई यो काम भी कर दूं मैं। तो और एक ना बात तेरा भाई इतना बावळा, सारी बातां ज्ञान सै और सारी बात जाणू हूँ, पर म्हारा तो आ रही अखाड़े है ना, ना मानने और ना मानण दे किसे सुसरे की। तू एक बात बता, तेरा घर उजड़ा बैठा बैठा देखी जा। क्या हो गया? किस तरह सुन्नी हो रही है? कोई दिक्कत सै के? सोचूं तो के थी, इस पाणी नै देखो। तमनै बेरा मेरी जिंदगी इस पाणी बरगी है। अगर इसनै खोल देंगे ना तो यो बह जाएगा, लेकिन मन्नै कोई छूट ना दे ताकि मैं भी उड़ान भरूं, मैं भी उड़ सकूं, मैं भी दूसरे की बहू की ढाल नौकरी करूं, बाहर आऊं जाऊं। मैं हमेशा इस चूल्हा चौका में रहूं हूं। तो मेरे इसमें भी कोई दुख कोनी, मैं बहुत खुश हूं यो काम करके भी। पर माँ मन्नै किसे तै बोलण ना देती, किते बैठण ना देती, अपणा मन की बात ना करण देती। तो मैं मेरी माँ बाप तै भी अपणा मन की बात ना कर सकती। वे बात भी रिकॉर्ड हो फोन में। और थमनै बेरा है, जब मैं ना हेमलता चाची नै देखूं ना, तो मेरा बहुत दुख होवै है कि काश मेरी भी याए सासू होती, तो मैं भी तमन्ना की ढाल घूमती फिरती, बाहर जाती, बण ठण के रहती। ये मैं सारा काम करूँ हूँ, फिर भी मन्नै बुराई मिले है। और उनके धणी देखो ना, कितने बढ़िया हैं। उनकी लुगाई गाड़ी चलावै है, ट्रैक्टर चलावै है, बाइक चलावै है, और मैं, मेरे पै घर भी ढंग से ना चलाया जाता। मेरे तै अपणे सासू ससुरे खुश ना होते। खड़िया, खड़िया। अगला। के होगा? घर चलवाऊंगा। अरे घर चलाने का तरीका हो सै, वो तरीका तन्नै बेरा कोनी, चाल ले। आगे ना, घर कुकर चला बे, आगे ना। घर नू चाल्या करै, घर कुकर चालै है, नू चाल्या करै घर, घर नू चाल्या करै। बेरा पाट्या, घर किसा चाल्या करै? के होया? हैं? आया सुन बे, उनकी बड़ाई, हैं? किनकी? जो मेरे दुश्मन सै, उनकी बड़ाई करेगी तू? के बात है? वो तो घणे अच्छे लागण लागे। के चाहवै है? उनके ब्याही जाओगी, हैं? ना नू चाहवै है, वा मेरी सासू होणी चाहिए, उन बरगी मैं होणी चाहिए, हैं? दो चार और मार। वा सासू बणाओगी ना? दो चार और मार। या सासू भुंडी तो लागै तन्नै। मैं तो इसनै हाथ में चढ़ाऊं सूं। माँ तै तो गंदी लागण लागी नै। मेरा कहने का वो मतलब कोनी था। वा अच्छी लागी तन्नै। क्यों? मैं नू कोनी कहूँ थी, तो तुम सोचो। वा एक धेले की लुगाई कोन्या, वा तन्नै अच्छी लागै। मेरी माँ तो में कोई गुण ए कोन्या। माँ, मैं नू कोनी कहूँ थी, ये मेरी बात गलत। ए मन्नै बेरा सै, जो तू कह जाणै अर जो कहणा चाहवै सै। माँ, माँ, मैं बस इतना चाहूँ कि मैं भी दूसरे की बहू की ढाल बाहर जाणा चाहूँ, मैं भी उड़ना चाहूँ। हाँ तो बेच दूँ मेरी सासू नै। दूसरे की बहू की ढाल रहना चाहो ना, तो दूसरे का ही रहना पड़ेगा। इस घर में तो तन्नै आजादी मिले कोनी। हमारा जूती तले रखेंगे, रहना हो तो बोल, और नहीं तो इतनी इतनी नाड़ डबो के आड़ै मार दे, 1 मिनट लग गई। ये देख, ये होठ ना, होठ ना काट दूंगा, ध्यान कर लिए। के विचार है बता? कि मैं ना माँ, तो कोनी जाऊँ। जीना चाहो है कि मरना? मरना? चल तो भीतर हो, भीतर हो। जा यार, नू जागी। हाँ, अर माँ, एक बात और बताऊँ माँ, वो मिल्या था अमिता, नू बोल्या, तेरे किल्ले ठेके नै दे दे। मैं थारे तै ठेके नै कोनी दूँ, साले पड़े रहेंगे ना, वो बढ़िया है। 3 साल हो गए, आज चौथी साल भी पड़े रह जाएंगे, म्हारा कोई प्रॉब्लम नहीं है। बढ़िया करया बेटा, उननै तो डोल के ऊपर भी नहीं चढ़ण देणे हैं, उनकै तो बहू खेती करे है। बात तो वे तो हराम का खा जाणा, हमनै तो ना खाणा, बात करके खावां अपना। इसी कह के आया सूं माँ, करे ही कोनी। गला पकड़ के ऐसा ऐसा घुमाया वो टिंगर है अमित, भाज के संजय बीच में बड़या, ना तो के एक दो लाग जा यार, फिर कह भी आया उसतै, हैं? अच्छी ढाल समझाया ना। समझाया माँ, आगे तो जिंदगी में म्हारे किल्ले नाम लेने बोलने की ना, ना उन दूसरे घर में दखल अंदाजी करने में ज्ञान भी आवे है। वा मिलता, वा चाची कोनी हेमलता। हाँ। वा करे सारे आड़े काम। बाळकां नै कह दे, नू कर लिया, नू कर लिया, नू कर लिया। साला बगैर तो किमे करया कोनी जा। देख, ना सुण दे, कोनी देवां किल्ले। हाँ, बड़के पे तो दिखाइयो। थारल्यां में तो बोया कोनी जा थर पे। कटोरा लेके भीख मांगोगे। सिरे गंदे। आजा। धमका के रख्या कर, कोई बोले ना सब मारे खींच के ने। आरजू, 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 उरा। के होगा? आ तो सरी तावली सी। माँ मारेगी। कित है? भीतर। 2 मिनट आ जा बस। वो मैं न्यू कहूँ थी, जिस कंपनी में मैं काम करूँ ना, उस कंपनी में ना मेरे तै नीचे एक पोस्ट खाली है, तू नौकरी कर लेगी ना? हे जीजी, मारोगी के? हैं, मैं नौकरी ना कर सकती। पागल हो रही के? खुद खातर भी तो सोच। अगर खुद खातर स्टैंड ना लेओगी तो किस खातर लेओगी? बावली, पिटी जागी किसके धोरै? पागल, घर तै बाहर लिकड़ेगी ना, जब तन्नै ओढ़ण पहरण का, बोलण चालण का सारा ज्ञान होवेगा। इब घर भीतर के करेगी पड़ के नै? बात तो थारी साची है जीजी, पर मन्नै नौकरी करण ना देवां। आज भी नी इस खेळ में मेरा पांच बार मुंह डबोया है, चाहे मैं मर जाती। और मेरे निरे थप्पड़ मारे, देखियो एक बार निशान। ए, तू क्यों पिटण लाग रही? पागल हो रही। ए ताई, ए ताई, ताई, इसकी क्या गलती? इसको क्यों मारण लाग रही है? इसमें इसकी क्या? तू के चौधरण मन्नै मारेगा? ए ताई, बात तो सुन ले। कोई गलती कोनी। तो घर में बोल भी ना सकते के देवरानी जिठानी? मैं न्यू ना चाहूँ कि तेरे ऊपर भी मेरा हाथ छूट जाए। मेरी बहू ने सिखाने की कोई जरूरत कोनी। मेरे ऊपर तो हाथ उठा भी कोना ताई, तो क्यों? हाँ, के चाहो तू? इसमें इसकी कोई गलती कोना ताई, जब मैं कहण लाग रही फिर तने। चल। माँ, बुआरी कोन मारा करें। देख ले। हाँ तो चली जाऊंगी, ये बोल भी ना सकते के घर की घर में? मैं बोलण दूं तो बोल। माँ, मैंने और नहीं तो अपना रास्ता नाप। तो तू भी मत आया कर फिर म्हारा घर नै, मेरी माँ तै क्यों बोल्या करे? तू रहण दे, पायलट पका रखी तेरी माँ ने तम। वा तमने भजाओगी किसे और छोरे गेले, पर मेरा ब्योंत कोनी, मैं इसने आड़े रखूंगी। मेरा छोरा जीवे सै और थारले जिंदे मर रहे सै। ताई, मुंह संभाल के बात कर ले, घणी बोल गई है इब। औकात तै ज्यादा बोलण लाग रही है। हाँ, तो और म्हारे तै 100 बार किमे कह ले, हाँ, तेरे तै छोटे, पर म्हारी माँ तै किमे नहीं कह देगी। क्यों सुणै फेर म्हारे नै? अगली ने छूट दे रखी, तेरी की तरियां कोना, अक जेल करी रखा बहुआं की। एक तो हाथ काढ काढ के बात ना करे। तो तू किस तरह बात करण लाग रही फेर? माँ! ताई, इसा ना हो कि मेरा हाथ उल्टा उठ जा। हाँ, तो दूसरा भी है मेरे। अपनी बहू की तो जेल बना रखी, अपनी बहू तो पिटे, दूसरे की भी बहू पिटेगी के तू? माँ, मेरी गलती थी सारी, इसका क्यों चेप हो रही है? मत कहो। तेरे तो कोली नहीं मिले ना तने। सुना, तू अपने घर ने क्यों ना चली जा? तू तो मानना है कोनी। तू न्यू चाहो कि मैं सब गेल सींग फंसा दे तेरी खातर। आरजू, अगर तेरी जगह मैं होती ना, तो कदे की इस बुड्ढी को झोटी में गुट्ठा दे देती। हाँ, तो करके देखां किमे दो हाथ। करके देखां ना दो हाथ। बेरा पड़। तू तो मेरा फंसिए भी ना इबे, बता दी है। मार देना सब तारे भाव कोन का। तू मार के दिखा ना इबे। ले, चल। इब्बे माँ तै बताऊंगी। और तू म्हारे घर भीतर बड़ के दिखाइए, तन्नै मैं देखूंगी बुड्ढी। घणे दिन हो गए तन्नै। ए, तेरी माँ तो मेरी मानने कोनी ना। हाँ, शुक्र मेरी माँ ना मानती, नहीं तो तू घर में भी ना टिकण दे। क्यों मानना मेरी माँ, तेरी जिसी ना होवे। बेरा पड़ जाएगा आपे। आ करवा दिए किमे जेल करवांदी हो वो। अर तू, तन्नै लगाऊं के अफसर? तेरे इब इतने लागे थे, तेरे समझ में ना आंदी, नकटी हो रही है तू। लगवाऊं के प्रोफेसर किते? ना माँ, गलती। लगाऊं के? हैं? गलती हो गई माँ। पिट पिट के ना तू तो बेशरम हो रही सै, पर मैं भी ऐन हूँ। तेरा सांप वर्गी सीधी नहीं बनाई तो मन्ने भी रोशनी ना कह दे कोई। आड़े खड़ी सूं मैं, देखूं किसके बातें लागेगी। ये फार्म भरेगी पटवारण है, किल्ले नापदी हांड्या करेगी। माए, सुनो के? के हो गया बे? ताई ने के तो समझा दियो, मेरे ऊपर हाथ ठाया है, अर किसे दिन ना लठ्ठा सर फोड़ दूंगी इसका, बता दियो। ताई ने? और के? रोशनी ने? हाँ, माँ तो बात करने लाग रही थी, दो थप्पड़ मारे मेरे, क्या खातर? वो अपना घर ना कोनी आती के? उसकी क्या हिम्मत बनी भाई मेरे? तो देख लो फिर क्या हिम्मत बनी। आपकी बहू ने तो पिट्टे पिट्टे है, इब हमने भी पिटेगी के? दुनिया पर पिटवाओगे क्या हमने? सारा गांव पर राज करेगी क्या? म्हारी सासू आज तक ना म्हारे तै तेज आवाज में भी ना बात करती, कदे डांटती भी कोन्या, इतनी प्यार प्रेम तै रखण लाग रही है। या पिटेगी हमने। बाबा ठीक सै, चुप हो जा, दुखी ना हो, ला मैं जाऊँ उधर, मैं समझाऊँ, मैं बताऊँ, हाँ, तो प्यार तै के तो समझाइयो ने, बता दी है, मेरा फंस गई ना किसे दिन पाड़ के सुखा दूंगी अपनी सासू ने। मेरे ऊपर हाथ ठाओगी या। ताई, ताई। के बात? ताई कड़े गई रे? के बात है? उरे ताई भी। तू ताई ने बोला, तेरा तो माथा दिमाग उल्टा है ससुरा का, तेरे ते के बात करूँ था? तेरा जी में के सै, थप्पड़ मारूंगा गुद्दी का मैं। ताई की के मान करेगा बता? हाँ। मान ही आए ताई, के बात है? भाई बात है, जो तू बूझण आया है। मेरी बहू पै हाथ किसा ठाया तने? तेरी बहू तने जामी थी। अब तेरा हम जामण कौन सी बात होती? ए! के बात है, तेरा के लेके खा रही है? मेरी माँ कानी करड़ा ना बोले। मैं तो नू लाग थप्पड़ ठीक सै ना। ओए! हाथ ना ला दिए। ए, ए ताई। बात सुणे, अपनी बहू ने गाड़ चाहे धरती में, मेरी बहू कानी आंख भी ठा के ना देख जाइए। तो तेरी समझ गई? तेरी बहू ने म्हारे घर चौधर करण भी ना भेजिए तो। मैं के चौधर करी तेरे घर ने? तू ध्यान रख लिए। नाक तो बाहर नहीं लागेगा। अच्छा। बड्डी सै, शर्म करूं सूं तेरी, शर्म करवा ले। अरे गुंडे आदमी किसकी शर्म करे? शर्म सै तेरी आंख्यां में, सै तेरी आंख्यां में शर्म? के नाम की शर्म सै तेरै? तेरी चाची लागे है और तू मारने को है। ओ बहू ने कड़े जीण दे थे। तेरा भी मार दूं, इसका भी मार दूं, उसका भी मारूं। अरे म्हारे लेखा अपनी बहू ने भाई चूल्हा में दो और जै इसकी माँ की मैं कह दूं तो इसकी माँ का मार दो, इतना गंदा आदमी है माँ। मेरी माँ पे ये खातर भगवान सै। 100 पर लट्ठम लट्ठा। तो मेरी बहू पै हाथ किस लिए ठा दिया? तेरी बहू चौधर करण क्या? तमी चाहे फांसी लटक जाओ। हैं? क्यों? बेशरम लुगाई। इन्हें ना आवे काट फांस करनी म्हारे घर बीच में टांग अड़ाण की। नहीं ताऊ, नू बता दे। ले, रुक जा। बाबू, मेरी माँ ने चुप रह, ठीक सै ले। मेरी माँ ठीक बोलण ला रही है, बोल माँ। हाँ, तेरी माँ ठीक बोलण ला रही, तू और सहारा दे दे। ले। सही कहूँ सूं, म्हारे घर क्या खतरा हो ये? एक बात बताऊं, तू गलत करे है, क्यों मारी तने ये बहू का? इस बहू ने न्यू पूछ ले ना, कसूर के था, क्या खातर मारी? बिना बात इनका घरां जाके मारण का मेरा सिर ना फिरता। तो मन्ने कौन सी उल्टी शिक्षा दे दी? घर तै भजाण की कह दी मन्ने? ओ शिक्षा मंत्री। मन्ने नौकरी लागण की कही थी। क्यों कही? भलाई की सोची थी ना मन्ने। तम लाग जाओ पायलट, जहाज चलाण लाग। हम तो लाग रही हाँ, तेरे जिसी कोना म्हारी सासू। फिर थारा घर लाग जाना। सोच उसकी। आ गेतली, थारा घर लाग जाओ, म्हारा घर क्या? फालतू बोलण लाई ताऊ, समझा ले। के करेगी? के करेगी? मेरी माँ का ज्यादा नहीं। बता दी। अरे, या ईब लगाई गई थी, मुंह छितवा के, फेर छितवा के चली जाएगी। ए, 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 मेरे सामने आते। अरे, अरे, माँ। हाँ, परे रहो, ए, बेशरम। तेरा न्यू कर मेरा, तेरा जेठ सै के जेठानी सै। ये नहीं है। रुक जा, शर्म राखी, तने शर्म बस, ए माँ, इनका के शर्म सै? क्यों सींग फसाण रही इनका? संस्कारां की बात ओ, तम बांध लो शर्म की गठड़ी। अरे, रुक जागी के? छोड़ ने, क्या, किसकी बात सुन रहे हैं? आपे छोड़ दे, आपे छोड़ दे। इन्हें अच्छे लखण दे दियो। हमारा, ठीक सै। हाँ। तेरी बहू सै, हाँ, मेरी माँ सै। ओ ताऊ, मेरी बात ताऊ, मेरी बात सुन, क्यों अपने लत्ते तरवावा है? यो इसा छोरा है तेरा, तेरे ऊपर हाथ ठा देगा, तेरी इज्जत कित्ते की भी ना रहेगी। मैं तो आप तने ए, तम छुटाण ना आइयो, हमने छेता जी। भाई, मैं गलती मानू हूँ। बाबू, तैं क्यों गलती माना? हमारी गलती कौन सी थी? तब तू क्यों हाथ जोड़ा? गलती, गलती ना मनवाणी, हम तो सिर्फ न्यू चाहवां हाँ, आज पाछे मेरे बाळकां कानी आंख भर के देख नहीं जावांगे। तेरे बाळकां ने नू कह दे, म्हारे घर कानी आंख भर के देखे नहीं। पैर नहीं टेके। कोनी देखे भाई। बेशरम की कोई हद होया करे, अर तम भी गंदे धात के बेशरम सो। इस भाईचारे ने भी खोवेगी के? स्याणा तै डरदा होगा, मैं ना डरूं। अर ना मैं मेरे घर की चौधर किसे ने दूं, ना मैं किसे के घर जाके चौधर करूं। अर उरै आवैंगे तो मैं मुंह ने तोड़ करूंगी। तू मुंह ने तोड़ देगी ने, वो भी चूड़ी ना पहर के बैठे। गेर के माँ बेटा तेरा मुंह ने इसा छेत देंगे, तू डट भी जागी। अच्छा, जूते आले जोड़ में कोन जा रे बाबू, एक एक ना मार करूंगा जानते। जूते आले तो जोड़ में कोनी, लवा दवाई भी कोनी पाऊंगे किते। अरे बेटा, मन्ने तो न्यू लागे तेरा बाबू किते कूण में दियोड़ा है, उनने ज्यादा डर रहा है। मेरी माँ ने। मन्ने भाईचारा चाहिए है, थारी की ढाल ऊपर ना मुंह ना हो रहा मेरा। हाँ तो ओढ़ ले लत्ता तेरा भाई का। मेरी माँ ने एक चीज सिखाई थी, ले बेटा, शेर का ना बनिए, सवा शेर का बन के रहिए, और सवा शेर का रहूंगा। अजय माँ। ऊपर थुक्कड़ है, मैं पड़या करे। चूड़ी पहर ले। तो माँ बेटा थुक्कण लाग रहे हो। आप तो इसी हो रही थी, ये टिंगर ने और इसाए करेगी, इसने मरवाओगी किस हाथ कतड़ा है? आ चूड़ी पहर ले, चूड़ी। चूड़ी तो आप पे कर देंगे। आ जा ना, कित रहगी? जब तक को दीवार हुआ है, मन्ने वार हुआ है। हाँ, तो वार तो वही है, जूते भी पहरण में टाइम लगे। ले भाई, होगी बहू भाजण खातर तैयार। ए ताई, जबान संभाल के, मिशा मिस ताने देण की जरूरत ना है, समझ गई? पहले न्यू भी सोच रे, चंद्रपाल का छोरा की बहू के छोरी है। वो तो तू सोच, और तेरी सोच ने सलाम। जिसकी जितनी सोच होगी ना, वो उतनी टुच्ची बात करेगा। हाँ, तो फिर मेरे मुंह है क्या हतर लागे है? मैं मेरा क्या तो ताने मारे है? मेरा मुंह की मैं कहूँ, भाजेगी तो भाजेगी, भाजण और टक्कर वाला ऊँट पहले करा करे, जिसने भाजना होगा जाओगी। छोरा में दम कोनी, दो उठ दी के मारा, दो बैठ दी के। क्या तो सुणन लाग रहा तू इसकी इतनी? इसी तू सह, इसी सुना। कम बोल ले ताई, कम बोल ले, ठीक है? अब भाई, मने दम म्हारी बहू, म्हारी बहू, हम तो भजावांगे, तन्ने मतलब है? भजाओ, भजाओ। हाँ। लाओ टीका माथा में। गंदी सोच की लुगाई। ओहो। क्यों रोला कर रखा भाभी? टाबरां सेती? ना, टाबर है, भाज के जावेगी। टाबर, ये टाबर बेटी है, बहू है। हाँ, तू पतड़े देखण लागी। हाँ, ओला पर्दा। कौन नहीं? ओला पर्दा तो देख ले इनका। अरे ओला पर्दे की मैं आट कोनी, आंखें शर्म होया करे सै। और घूंघट काढ के साले मूछ पाड़ दूंगी, वो क्यों? हाँ, तो इनका आंखां में शर्म कोनी देखे। तेरे तो है, क्यूकर बोलण लाग रही? तू क्या खातर है? मैं मेरे घर ते इसी में सूं। इसी आप है, इसा और रिंगटा जाम दिया। अरे मेरा रिंगटा सै, थार तम शेर सो, मेरा सवा शेर सै। दिमाग उसमें ना, दिमाग तेरे में ना। हाथी घूमदे चाल्या करे, अरे कुत्ते भौंकते लिकड़्या करे। तम हो कुत्ते दो। ओए। थारे बरगे। तम हो। खर्चा भाभी। ना क्यों रहे? तम हो, दूसरे ने देख के चलो। अब बेटा, अरे मैं तो हाथी हूँ, देख। हाँ, हाथी। अरे बकवास कर रही। जाई पटकन लाग रहा। मैंने वो ताई, मैं खोद दूंगा धरती में, बकवास करी तो। ए बेटी, बैठ। कहीं है, बैठ जा। ए, एक मिनट। अरे, कहीं है इनका? अरे जाओ ना तमी। मैं कह रहा बेटा, तम हो। अरे आप ही समझदार सा। जबकि मैं घणी बड़ी बात। हाँ, तो मेरा हाथ में तासला से, फोड़ करूँ सिर ने। ना, फिर क्या ना बोले इतनी? क्या तर छेड़े? कौन लड़ना बेटी, या तो शर्म। बहस करण तू आई है, काम आए है? अरे, ये तो शर्म। मैं तो मेरे काम में आऊं जाऊं थी। फिर लिकड़ी क्यों ना? ए, भाभी। गाल तेरे बाप की से, सरकारी से। तो लड़ा, तुम जाओ ना, मैं आपे देख लूंगा इन्हें तो। बकवास कर रही है। तू जा बेटा। बकवास मैं करूँ सूं। और कौन करा है? जा, मैं कहने लग रहा हूँ अपने साथ। हाँ, देख लिए के तू बोक लीलाम करेगी। ए भाभी, शर्म कर ले, बालकां सेती बालक नहीं हुआ करे से, तू तो बड्डी स्याणी से, तो समझदारी की बात करनी चाहिए। और एक बात बताऊं, ये बालक आ तो तेरी शर्म करे से, तड़के तेरे स्यामी बोलण लग गए, तो तेरी क्या इज्जत रहेगी? शर्म का पाठ पढ़ाण आले, तेरे से थोड़ी बहुत, पाइया, आध पा, 100 ग्राम, 50 ग्राम, कोई 1.5 ग्राम, 2 ग्राम, लुगाइयां की कमाई खाओ सो तम। हमने गर्व से, मेरा बेटा कमावे है, मेरी बहू ने घर तै बाहर पैर ना टेकण दूं मैं न्यू। हाँ, बेरा से मन्ने, हाँ। जिसा कमावे से और जिस तरह तू बहू ने रखे से ना, चोर के ना ल्यावे सारा बेरा मन्ने। हाँ, तो चोर के ना ल्यावे किसे का। हाँ, तो फिर म्हारे चोर के ल्याऊं उसके। चोर के ल्यावे, तड़के हांडे 70 जने न्यू कूणी मारणी है। हाँ, रहण दे। नौकरी लाग रही। पढ़ी लिखी से और मेहनत कर राखी से, आपके पायां पे खड़ी से। हाँ, पढ़ी लिखी है जिब्बे दाग लावी तेरी पगड़ी के। हाँ, तन्ने तो सदा उल्टी बात करनी, नू नहीं कहा करे। तू भी म्हारे कानी देख के ना अपनी बहू बेटे ने सुथरी ढाल रख्या करे। क्यों देखूं मैं थारे कानी? हैं? थारी शिक्षा लूंगी जी, मैं बहू बेटे ने सुथरी ढाल रखूंगी। एक बात बताऊं? मन्ने थारी शिक्षा ना लेणी और ना मन्ने तेरी बात पूछणी। जो बताणी है ना, ए मलता ने जाके बताइए। तन्ने आज बताऊं सूं। पैर बोचा कर अपनी लुगाई के, बाद दाऊ चाल पड़ेगी, लंगड़ी पंगड़ी चाले। घर में मेल रखना चाहिए, एक दिन दुख पाओगे। आज की बोलिया याद राख ली मेरा। राख ले जा मेल। हाँ, मेल राख ले, किस्से ही कोनी मानने। ओड बड़ी हो रही से, कति शर्म तार के धर राखी से। नू छोटा देखन, बड्डा देखन, गाल देखन, किम्मी देखन लायक जैसे। ए क्यों? खड़े गई, मेरी सासू दिखदी कोन्या, यो भी बंद पड़्या से। माए, ए माँ, इसमें भी कोनी दिखदी दिखे। के चक्कर से? सुने के? माए, ए माँ। के हो गया? तै उरे काम लागी रही है, सवेरे उठे है, इन डांगरां गेली लागी रहे है, पकड़ से। अरे वा न्यू बोली, मेरी आसंग कोनी, मन्ने सोचा ले वा उठा इतना, मैं कर दूं काम थोड़ा बहुत। किस टाइम कही थी आसंग कोनी? सवेरे मन्ने रुक्का मारा जिदे कही थी। सवेरे की कोनी तो वा, गायब हो रही है। कोनी? हाँ, पूरा घर छाना मारया, दिखा भाजगी वा। भाजगी? तो उसकी एकली की हिम्मत कोनी बेटा भाजण की। वहाँ काला मुंह करवा दिया। काला मुंह तो करवाणिया ने करवाया है। हाँ, मन्ने बेरा है, कौन सा नशा दे रखी है। मतलब इनने? हाँ, जो तू सोचा वो ही मैं सोचूं। माँ कसूता काम कर दिया। इन तै बेशरम आदमी जिंदगी में कोई नहीं पाओगा सड़ा तै। फिर हम क्यों न जीण देंगे? सही कहा। चल। चल लागे माँ। चल। बुआरी पाछे काढ़ी। अरे बाबू ने और बोल मार। छोड़ दे ना बाबू ने। बाहर निकल ए। ए चौधरण। आजा माँ, किसने क्यों है? अरे जा तुम्हारा इनकी तो। के बीमारी है? इब तो राजी होगी होगी। के हो गया? पी के चसके होंगे तेरे। बीमारी म्हारे कोनी, बीमारी थारे से। बात बता के है? दोनों बता दो। वा मेरी बहू भजाई से, क्यों भजाई थमने? इसने भजाई है। देख माँ, हंसण वाली है। हाँ। के काम से? इसका मैं पाणी मरे है। भाजगी के? भाजगी। बढ़िया हो गया। मैं तन्ने कहूँ, उन्हें बहुत पहले भाज जाना चाहिए था, बेचारी दुखी इतनी थी। सावळ बोल। हाँ। अबे के, सही होगा। थारा गल तो होना था यू। अरे तम कैद करके रखो थे। न्यू कहा करता मैं बहुत समझदार हूँ, इसकी समझदारी में कुत्ते मूत है। अरे म्हारी ना कहा करते भाज जागी, थारी ये भाजगी। माँ देख। भाजी के? गई। ठीक होया, आड़े रह के दुख पा रही थी। यो चार दीवारी में कैद करके रखा करदी ना, उसका नतीजा है, राख ली होगी निगाह। और खुट्टे का बांध ले, खुट्टे का। मेरे पे नाम धरे थी, अक या भाज के जाओगी, के होया? बेटा। तो एकली तो ना गई वा, थारी ये सहस है। म्हारी क्यों सहस है? म्हारे ते तो छूट दे रखी म्हारी माँ ने, बांध के तो तू रखा करती जब गई है छोड़ के। बेटो। अरे तो हम क्यों भजावांगे उसने? बेटा, नू नहीं कहा करे से। ए बावळा। हाँ, ये सही कह, बाबू सही कह, नू नहीं कहा करे। घर के बीच में सरकारी गाल बाहर है। चलो बाहर, चलो बाहर, आ जाओ, आ जाओ। चलो, चलो। बाहर कर ले, हाँ, हिसाब किताब। तो बेरा लगेगा ना, किनकी बहू भाज हाँ, और के? थारी ताई से। तुम राजी हो ने? हम तो घणे राजी। हाँ, तो घी के चास ले फेर। मैं तन्ने कहूँ, वा जित भी गई है ना, सुकून तो रही हो। बस। बस। ए माँ। ना आवे इस घर में। हाँ। मेरी माँ, आड़े तै चली गई ने, सुकून तो रहेगी वा। कोई दुख कोनी उसने। भजाई कोनी वा। मन्ने भजाई है, जाओ और थाना में रिपोर्ट दिया। कदे तो पाए जागी, हम पूछ लेंगे किसने भजाई है। टोह भी लेवांगे, और जान तै मार भी देवांगे उसने। अरे, के कहण लाग रे, कां मार देगा जान तै? हैं? बहू ने। जो बात अरे, बरगी कई बीती कोनी वा, भाज जागी। थारे तो पैंडा छुटवाया सै, नौकरी लाग गई, इज्जतदार माँ बाप की। थारे दर्शन भी ना करें। लगवाई हुआ। मन्ने लगवाई सै। हमने लगवाई सै। मन्ने लगवाई है। मन्ने लगवाई है। मतलब इनकी सारियां की एक बात सै। हाँ सै। तेरा बाबू भी। क्यों, क्यों ना हो? तू तो जल्लाद बन रही थी, मैं भी जल्लाद बन जा। हैं? नौकरी लाग गया। एक बात बता। मेरी आंख्या पर तसल्ली ना होंदी। मेरी बात सुन। मेरी बात सुन। अरे बिराणी जाई नै हम दुखी करांगे, तो अपने सुख की उम्मीद करां हां के हम, हैं? अरे जो दिन रात म्हारी सेवा करे हैं, जो म्हारे ती रोटी पो के खुआवे हैं, जो म्हारा ख्याल रखे हैं, हमने धोए धाए लत्ते देवे हैं, उनकी खातर हम इतना भी नहीं कर सकते। अक उनने खुल के जीण की इजाजत भी नहीं दे सकते। मतलब एक पिंजरे में कैद करके तोता बना के रखना चाहते के तू? हाँ, तोता बोल राम राम, वा बोलेगी राम राम। तोता बोल मैं आ गया, वा बोलेगी मैं आ गया। मतलब गी भी नहीं लगावे, गाए लगावेगी। इतना अत्याचार अच्छा कोनी होया करे, रोशनी। भाभी, वा सब किमे छोड़ के उरा आ रही सै, उसके भी अरमान है, उसके भी सपने हो सै। और जब उसने फेरे लिए ना, तो तेरे ताणी लिए थे। अक तू उसकी सपोर्ट में रहेगा और तू आगे खड़्या रहेगा। और तू जब इस तरिया की हरकत करे है ना, दूसरा का जब भाई हाथ हुए हैं, जब भाई आँख हुए हैं। ए माता, किसने समझाण लग रही तू? मेरे तो मेरी माँ बताया करदी, उस तरह मैं करया करदा। खुद की बुद्धि मैंने यूज ना करी। एक बहू है ना, बहू अपने धणी के कारण आवे है इस घर में, वा किसे ने कोन जानती। वो उसका धणी है ना, उसका संसार हो है, वा न्यू चाहवे है, बस मन्ने मेरा धणी समझ ले। और तन्ने वा समझी कोन्या। माँ, इसने तो अपनी माँ तै न्यारा, अरे 18,000 रुपये की नौकरी तै न्यारा, कुछ नहीं दिखा था। माणस नै माणस नहीं मानता यो तो। ये म्हारी बहू है, मन्ने इनते छुट्टी दे रखी है, बेबे आराम तै रहो, पर इज्जत तै रहो। बाबू। तै ये भाजगी के? सैकड़ा वाह, बता तो। वा चाहे कितने भी होगी ना, स्याणा, वा आण के नाम की तो कोनी। माफी मांग लेंगे हम उस पे। अरे माँ बेटा ही छत्र छाया तो बची रहेगी ना। चैन के सुख खा लेगी। ना, ये मेरा उसने एक दो महीना आराम तै नौकरी करण द्यो, पाछे वा आपा आ जाएगी। ठीक सै, उनने भी लड़की कोनी गई बीती बा, उसने टेम लगा ना, आप संभाल लेगी। और थारा पश्चाताप हो ना, तो उसके जाके पायां पड़ के ना और माफी मांगे यो। दाव दाव ना कोनी आवे। रसगुल्ले बांटता, थारा शर्म होता है। ओ ताऊ, इन देख ले, माँ बेटे दोनों ऊपर मुंह लटकाई ये देखना सै भाई। यो सिर्फ कहा गया है, ठीक है, मजाक ना बनाना इस बात का। ना, माँ, मजाक क्या ना। परिवार है वो म्हारा। माँ, हम तो न्यू मजाक बना दे ताकि उनका फील हो, और हम क्या उनका दिल तै बुरा थोड़ी चाहवां हैं। ताऊ, म्हारे तै गलती हुई हो तो माफ करियो, और इब आपके सहारे की जरूरत है, संभालो उनने। किसे के भी है ना, नकेल नहीं घालनी चाहिए। इंसान जब इंसान ने इंसान नहीं समझता ना, तो बहुत बड़ा धोखा हो है। जी सब का हो है, कुत्ते का, बिल्ली का, इंसान का, लुगाई का, आदमी का, सबका जी हो है। सब ने इतनी छुट्टी मिलनी चाहिए, अक वो अपनी जिंदगी जी सके। बांध्या तै कोई बंध का कोनी रहो है। जितना इंसान ने दाबोगे ना, उतना ही लिकड़ेगा। जितना उसने बांध के रखोगे, इतना ही खुला जाएगा। तो आंते अपना पहले इजना सबके में सौंप साप दे। एक का बात कह दे आंती ए बहुआं ने, बेबे, म्हारे घर की इज्जत थारे हाथ में है, इसने अच्छी तरिया संभाल के राखियो। थारा जी करे उड़े उठो, बैठो, खाओ, पियो, मौज करो, पर कदे भी कोई गलत उलाहना नहीं आना चाहिए। बस ये बात हो है समझाण की, और बात बात पर टोकण की है ना, या आदत या सब तै गंदी हो है। तो भाई, म्हारा परिवार तो ठीक ठाक था और समझावे भी दिए। तो थारे पड़ोस में अगर इस तरिया की कोई हरकत होती हो तो पूरी कोशिश करियो अगले का घर बसवाण की, समझाण की। कुछ नहीं जाता, किसी का घर बस जा ना, दुआ लाग्या करें। तो ये हमारी छोटी सी स्टोरी थी। अगर आपने अच्छी लगी, लाइक, शेयर, कमेंट करियो। और मेरी पूरी टीम की तरफ तै सबना हाथ जोड़ के राम राम, राम राम जी। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।